Băi, regaro, păti, să romor, nu la eu. Eu am să mă duc acolo, te golină. Ei, din noi, ne duc din noi, nu? Ce-i ne mate, cu ce-o mate? Mă duc acolo, cu ce-o mate? O, gam, gam, gărde, zada, doi-te-ar potă la voie. Duca, suca, go, cura, gărde, adă, rată, voie. Mohamede jasto timro topan khaya jasto aakha gulab jasto timro aankh pahli jasto bhaga kyal timro chari jurele plapo ki timro pareli gai jasto lakshan timro mai rupanke kapal bale jasto pachi lage kubur bhayo Purgam jale karunche night gown lao darling jate bahar aao aphulai kasto garo mo bhitra khirna pao ekko jan khaeko kura khanda khele ta cha amrit khanda pani eti maja kole paucha har khaine sab khaine roksi bhane roksi nitya aste roksi होटल बालमी पोखी सुरु सुरु मा जाल सिकाउने अर्काले पैसा तिर्ने बानी परे पछि त आफ्नो खल्तीले माथि फिर्ने चारा पर्दा आफ्नो दाज पहिले झरेको छैन कार बोतल त फ्रीमा खायो पैसा तिरिएन दोकान खोल्नु माइती दामा ढोगोल नत्र भुचुकमा आएर निकाल्यो तर साथ त्यो धम्की चाहिँ भत्तीवालीलाई दिन डराउदिन म त हैन कति घिस्न सकेको रात भरि हैन राति खाएर के भयो दुजो हुन्छ होसमा अहिले ढोकोसँग भत्काइन्छ है मातेको चोसमा आफ्नो सस्ले त गन्दिने यार अरूले गन्छ तिम्रो आफ्नो भान्जु तिमीले चढाए स्वास्नी भन्छ लगि गई इज्जत राखी देऊ समाजको बाजा बोली देखि चाल आउँछु ढिला भइहाल्छ मेरो दोरा ज्ञान देखेर त हो नि हो तैँले मसँग माया लागो होइन भन् त दिउँसो भएर सधैँ तेरो घरमा हैकम चल्छ मैले कुमारी ल्याउँदा माथि चुलोमा आगो बल्छ दोका खोल्ने मलाई भित्र बोल्दै मिठो बोली Tali, tali!